कइसे अभी ले स्कूल वाले मन नइ नहाकत रे? अभी टाइम नइ होय रे। ओ, दे, दे, आ गया, आ गया। बस एके झन? वो दे देख, दू झन अउ आत। हो गे रे। वो तो तीन झन आत हे, देख। काश महूं स्कूल में पढ़े ल पातेंव रे। एडमिशन तो करा दी। हो जाए। आराम से। मजा आ जाती। हो जाए ना मोर एडमिशन? हाँ, हो जाए। पैसा वैसा लगही थोड़ी? अब पैसा बिना थोड़े होही, पैसा तो लगही। अइसना टूरी तो हमर गाँव में नहीं रे। अरे, पहुना उहुना आए होही। हाँ, पहुना आए। कुछ भी कह यार, मस्त है ले। ये फटाकड़ी काकर इहाँ हे यार? अरे, कोकरो घर आ रहा है रे, काफी जोरदार है, पूरा सिस्टम ल हिला दे। काश एकर नाम पता चल जातिस। चंदा। सुन, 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 बताबे ना कइसे रही? शिव, चंदा, पादरे। पादरे? अच्छा है ना? एती सुन, एती, एती। बंटी, चंदा, ठक्कर। ला, मोला सुना कइसे बताहा? विशु, चंदा, धोतरे। धोतरे? नहीं जमत। नहीं जमत, नहीं जमत। मोर वाले ठीक है। अरे, मोर ला सुन, मोर ला। बताहा ना कइसे? निप्पू, चंदा, ढमढेरे। ढमढेरे। वो तो बिल्कुल नहीं जमत हे। काश एकर गाँव पता चल जातिस यार। अरे बंद। Mobile number? 7974720198। ले हौसी, इतना जल्दी तोर बात करे के? नहीं भाई, नंबर चेक करत रहूंगा। तो गलत नंबर काहे बतात हस? गलत नंबर, नंबर करत रहे। अरे वो सब ला छोड़, अच्छा बता, सिंगल हवय कि नहीं? अब बता ना का सिंगल है कि नहीं का, बता ना। अरे सब चक्कर में नहीं पड़ना चाहिए रे। मैं ह नहीं आऊंगा इसमें सब चक्कर में। वैसे भी मोर तो 14 फरवरी के पेपर है। पढ़ाई लिखाई में ध्यान देना चाहिए। हव गा, भारी बेकार चक्कर है, पूरा जिंदगी बर्बाद हो जाथे। मैं तो एक बार करके भुगत चुके हूँ। ठीक कहा था। मोला तो ये सबसे मतलब ही नहीं है। जात हूँ मैं फ्री फायर खेलहूँ। महूँ तैं ठीक करत हस। महूँ जात हूँ भाई, मोर तो पेपर है। महूँ जात हूँ भाई, मोला तो ये सदमा बर्दाश्त नहीं होही दोबारा वाले। अब तुहला मतलब नहीं है, चंदा ख्याल महूँ रख ले। कान खोलना है यार। साले कौन सो? चंदा? चंदा आ गया? चंदा साले सूरज उग गया थी बार। भाई, कहाँ से रे? चंदा आ गया? सो रहे का रे तुम? नहीं रे, नाचा देखे कर। नाचा हूँ अभी। नहीं रे, रात को देख के आ रहे रे। चंदा नहा के का तेला बता। चंदा नहीं गए, सूरज उग गए बे। नहीं नहा के ना? हाँ। ठीक। बाप रे, चंदा का टाइम हो गया। साले कितना टाइम के आग बैठे मेरे। ये चंदा का टाइम रात कैसे नहीं? अच्छा रे, चंदा आ गए। चंदा तो अगोरत में हो गए इतना टाइम के अभी। चंदा। साले, आँखी ला तो खोल ले, सब तोल चंदा दिखत हे। मोर चश्मा दे बा। धर तोर चश्मा। कैसे रे बनवारी, चंदा हे का? ठीक है। चंदा नहीं आया यार, मैं बहुत जल्दी आके बैठ गया। महूँ ह तो ओकरे बर बैठे हँव रे, बिहना के। यार ठीक है, अगोरबो अभी। चंदा आके जाए ना। ये साले दूनों झन कितना बेरा के आगे हे। चंदा चल दे हे का? कैसे बा? तुम कितना टाइम के आए हे? अभीचे आए हन, अभीचे आए हन, अभीचे। का करे आए हे? पेपर पढ़े, पेपर पढ़े हन, पेपर पढ़े हन ना रे? हाँ, अभी आने पेपर पढ़े। पेपर पढ़े। ठीक है। कैसे भाई बनवारी, चंदा आए का? नहीं आए, बढ़िया है। लेवत है यार, महूँ अगोर लेथंव। हाँ, बैठ ना का संगे में बैठ, तीनों के अगोर लेथन का? काला अगोर? पेपर का। हाँ, हाँ, पेपर, पेपर या अगोरबो, हम ओकरे पर बैठे हैं। हाँ। चंदा ला आज अंगना में देखेंव, घर म चल दे रहा है। तीनों कोई कट कटिंग क्या है? कैसे? तुमन कम कैसे बैठे है? पेपर अगोरत हन, पेपर अगोरत हन। अच्छा, ये दुकान में पेपर ही नहीं आवे। कैसे बे बनवारी? चंदा है का रे? Oh no! साले चंदा के सिवा तुमला कुछ दिखथे कि नहीं? कैसे रे बनवारी, काबर घर को झाल दे दिस? साले चार-चार पइत पूछबे त नहीं पड़ही तो। चार-चार पइत? अउ कौन पूछ दिस? ए साले देख, रात भर एतकेच म सोय रही। अच्छा, तोला कैसे पता? तोर तो पेपर रहिस ना आज, तै काहे बिहनिया के आए रहे? हाँ यार, मोर पेपर हे, मैं जावत हंव। अउ तैं कैसे? ओला तो बड़े याद दिलास पेपर के। तैं तो भुगत गे हंव कहत रहे, तैं काबर आए हस? अच्छा, तोला ते सबसे मतलबे नहीं रहिस ना, तैं कैसे आए हस? मैं इसने चाय पत्ती में थोकुन बैठ गया। अरे चुप, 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 वो तो चंदा आथे। चंदा कहाँ चल दे? रुक, फोन लगा। हेलो चंदा। हेलो। हाँ। कहाँ गए हस? मामा गाँव आए हंव। तैं उहाँ रंगरलिया मनाय गए हस? रंगरलिया मनाय ल नहीं आए हंव, स्कूल के छुट्टी में घूमे ला। ले तो फिर मैं हुआं आत हंव। नहीं, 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 तैं इहाँ मत आबे। काबर नहीं आंव? बिकट दिन होगे मोला चार्जिंग नहीं मिले। हाँ। होगे ना, अब तेह अई मत करबे, ले रखत हंव। कैसे बे? तैं तो चंदा ल सिंगल हे कहत रहे, कोन ला चुम्मा देवत हे? अरे, अपन भैया के लइका ला चुम्मा देत रहिस होय रे, ओकर बारे में अच्छे जानथंव, ओकर किसी के साथ चक्कर नहीं चलत हे, वो बिल्कुल सिंगल हे। भैया, एक ठी पार्ले जी बिस्कुट दे तो। चल दिस रे चंदा। अबे साले रात भर ही जगा के सोए हस। हाँ, वो से कुछ बात नहीं है गा, मैं अबे, ये कोन दरुहा हे रे? अइसना दरुहा त हमर गाँवेच म नहीं हे रे। हाँ? मोर चंदा, यही गाँव म हे, नहीं मिलत हे। कैसे का? समारू के घर कहाँ हे? काबर का? ओकर घर दारू नहीं मिलय। दारू नहीं चाही गा, पर्सनल काम हे। बता ना, का पर्सनल काम हे तेन ला? अरे, वो चंदा हे ना, वो मोर सेटिंग, ओकर से मिलना। अच्छा, हाँ, तो समारू नाम के हमर गांव कोनो आदमीच नहीं हे। नहीं हे, नहीं हे, समारू नहीं हे। और चंदा? साले, चंदा इधर दरुहा मन करथे। हम ऑनलाइन माथन तब भाव नहीं देवे।